जिहां एक कति प्रदेश के शासकीय कर्मचारी अनिश्चित काल के आंदोलन म हे, दूसर कति सरकार ह कई तिहार म कर्मचारी मन ल मिलइया त्योहार अग्रिम ल 8000 के जगह ए राशि बढ़ा के करिस 10,000। एखर से कर्मचारी मन ल 2000 रुपया के होही फायदा। बलरामपुर के वाड्रफनगर वन परिक्षेत्र अंतर्गत ग्राम पंचायत अलका मानपुर म बाघ के धमक ले ग्रामीण म हे दहशत। बाघ के हमला ले दर्जनों पालतू पशु के होइस मौत। सूचना के बाद जिला के वन मंडल अधिकारी विवेकानंद झा दल बल के संग करिस स्थल के निरीक्षण। रायपुर के तेलीबांधा तालाब म कूदे व्यक्ति के मिलिस शव। करीब 4 घंटा के मशक्कत के बाद गोताखोर के टीम ह ढूंढ निकालिस शव। अनुपम केड़िया के रूप म मृतक के होए हे पहिचान, जेन रियल एस्टेट के रहिस कारोबारी। बिलासपुर के यदुनंदन नगर म रहइया संजय आयल सिंघानिया शराबबंदी के मांग ल लेके करत हे एक अनोखा प्रदर्शन। प्रदेश म पूर्ण शराबबंदी के मांग करत संजय 15 अगस्त ले बिलासपुर से पदयात्रा कर राहुल गांधी ले मिले जावत हे दिल्ली। कोरबा के बांगो डैम के गेट नंबर 4 म सेल्फी लेवत गिरिस एक युवक, जेकर अब तक नइ चल पाए हे पता। कोरबा के रेस्क्यू टीम ढूंढे के करिस कोशिश, लेकिन कुछु नइ चलिस पता। बिलासपुर के एनडीआरएफ के टीम युवक के करत हे तलाश। डूबे युवक के नाव हे अमित कुमार, जेन जांजगीर चांपा के बमनीडीह के हे रहइया। बलौदाबाजार जिला चिकित्सालय के डॉक्टर के टीम ह 61 वर्षीय महिला के पेट ले लगभग 3 किलो ले ज्यादा के मांस के गोला निकाल दिही नवा जिंदगी। जिला चिकित्सालय म पदस्थ स्त्री रोग विशेषज्ञ डॉक्टर अनीता वर्मा अउ ओकर टीम ह मिलके ग्राम छपोरा निवासी केजाबाई के पेट के ऑपरेशन कर निकालिन 3 किलो वजनी गोला। छत्तीसगढ़ म स्वाइन फ्लू के संक्रमण होवत जात हे जानलेवा। लगातार दूसरा दिन भी स्वाइन फ्लू ले एक मरीज के होइस मौत। मरीज ह रायपुर एम्स म इलाज के दौरान तोड़िस दम। स्वास्थ्य विभाग के मुताबिक पाछू डेढ़ महीना म स्वाइन फ्लू ले पीड़ित के हे छठवां मौत। हालांकि डेथ ऑडिट कमेटी ह मौत बर स्वाइन फ्लू के वजह के नइ करे हे पुष्टि। बिलासपुर पुलिस ह अर्पण अभियान चला के अलग-अलग इलाका ले गुम होए 120 मोबाइल ल खोज लहुटाइस उनकर मालिक ल। 6 महीना अउ साल भर ले गायब मोबाइल पाके लोगन के खिलिस चेहरा। पुलिस ह आपकी एक आस, आपकी अमानत, आपके पास कार्यक्रम आयोजित कर लोगन के लहुटाइस मोबाइल। अउ बलौदाबाजार भाटापारा पुलिस जिला के कई क्षेत्र म अवैध रूप ले शराब बिक्री करइया चार शराब कोचिया ल करिस गिरफ्तार। 15,970 रुपया कीमत के महुआ अउ देसी मसाला शराब करिस जब्त। बस्तर म नक्सलवाद ल बैकफुट म लाए अउ स्थानीय युवा मन ल रोजगार से जोड़े बर केंद्र से लेके राज्य सरकार लगातार करत हे काम। हाल ही म बस्तर म बस्तर फाइटर्स के पद मन म करे गइस भर्ती अउ अब सीआरपीएफ भी दक्षिण बस्तर के तीन जिला मन के 400 युवा मन ल सीआरपीएफ के बस्तरिया बटालियन म करही भर्ती। एखर बर नोटिफिकेशन कर दिए गए हे जारी। सितंबर या अक्टूबर से भर्ती प्रक्रिया करे जा सकत हे शुरू। भाजयुमो के प्रदर्शन ऊपर राजीव भवन म कांग्रेस ह प्रेस कॉन्फ्रेंस करके भाजपा ऊपर जमके बोलिस हमला। ए दौरान मंत्री रविंद्र चौबे कहिस, भाजपा ह प्रदेश के बेरोजगार मन ल करत हे भ्रमित। कैबिनेट मंत्री रविंद्र चौबे कहिस, अपन नेता मन ल देखाए बर भाजयुमो करत हे प्रदर्शन। बिलासपुर कोनी पुलिस ह गतौरी स्थित कोल डिपो ले चोरी के कोयला अउ ट्रक ल करिस जब्त। उहें मौका ले एक जेसीबी मशीन भी करिस जब्त। कोयला के दस्तावेज के संबंध म देवत रहिन गोलमोल जवाब। चोरी के कोयला होए के संदेह म पुलिस ह जेसीबी के चालक सुनील अउ ट्रक ड्राइवर विनोद ल करिस गिरफ्तार। एकर अलावा डिपो म रखाए 110 टन कोयला ल भी करिस जब्त। गरियाबंद जिला के मैनपुर थाना म पदस्थ एएसआई शंकर लाल सिदार ह थाना म ही फांसी लगा के करिस आत्महत्या। एएसआई ह मैनपुर थाना म 2021 से रहिस पदस्थ अउ गाताडीही सरसीवा बलौदाबाजार के रहिस रहइया। मैनपुर थाना प्रभारी सूर्यकांत भारद्वाज ह घटना के करिस पुष्टि। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह 27 अगस्त के आही रायपुर। ए दौरान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के संसदीय कार्यकाल ल लेके प्रकाशित पुस्तक मोदी @20 ऊपर प्रदेश के चुनिंदा 1500 प्रतिनिधि से करही संवाद। राजधानी के पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म मंझनिया 1 बजे से आयोजित ए कार्यक्रम बर अलग-अलग वर्ग के लोगन ल भेजे गए हे न्योता। बिलासपुर बेलमुंडी के सरपंच के दबंगई के चलत एक दर्जन से ज्यादा परिवार होइस बेघर। सरपंच राजकुमार कौशिक ह बिना नोटिस दिए जेसीबी चलवा के गरीब के मकान मन ल टोरवा के करिस बेघर। प्रभावित परिवार कलेक्टर से शिकायत करे पहुंचिन कार्यालय। बलौदाबाजार करही बाजार पुलिस चौकी द्वारा अजय सोनी निवासी करही बाजार कना ले अंग्रेजी गोवा विस्की शराब करे गइस जब्त, जेमा मध्य प्रदेश लिखे हुए सीलबंद शराब करे गइस बरामद, जेमा एक अउ आरोपी चेतन शर्मा निवासी भाटापारा हे फरार। आरोपी अजय सोनी ला गिरफ्तार कर न्यायिक रिमांड म भेजे गइस उप जेल बलौदाबाजार। वरिष्ठ पुलिस अधिकारी मन के दिशा निर्देश म चौकी प्रभारी हरीश साहू अउ साइबर सेल बलौदाबाजार के द्वारा करे गइस कार्रवाई। बलौदाबाजार करही बाजार क्षेत्र के कांग्रेसी कार्यकर्ता मन विधानसभा मुख्यालय म पहुंच मुख्यमंत्री भूपेश बघेल के जन्मदिन के अवसर म रखे रहिस कार्यक्रम। भाटापारा म युवा कांग्रेस द्वारा प्रदेश के मुखिया के जन्मदिन के अवसर म मजदूर, पत्रकार, किसान मन ल करे गइस सम्मानित। ए अवसर म ग्रामीण ब्लॉक अध्यक्ष अमर मंडावी, जनपद उपाध्यक्ष सुरेंद्र यदु, जिला सचिव राजा तिवारी, रोहित साहू, विवेक यदु, विनोद देवांगन सहित पदाधिकारी अउ कार्यकर्ता रहिन उपस्थित। भाजपा प्रभारी डी पुरंदेश्वरी के बयान से छत्तीसगढ़ के राजनीति म मचिस बवाल। मुख्यमंत्री भूपेश बघेल ल पुरंदेश्वरी ह कहे रहिस सांप। नगरीय प्रशासन मंत्री डॉक्टर शिवकुमार डहरिया ह ए बयान ऊपर दिहिस कड़ा प्रतिक्रिया। डहरिया पूछिस के का मुख्यमंत्री के खिलाफ रचे जावत हे कोई साजिश? मंत्री डहरिया कहिस, भाजपा अउ पुरंदेश्वरी के सोच हे फांसीवादी। पुरंदेश्वरी ल अपन बयान बर मांगना चाही माफी। सरगुजा पुलिस नशा के खिलाफ नवा बिहान अभियान चला के तस्कर मन के खिलाफ करत हे कार्रवाई। मुखबिर के सूचना म बस स्टैंड ले 5 लाख के ब्राउन शुगर के संग एक महिला आरोपी ल करिस गिरफ्तार। आरोपी महिला पहिली भी अवैध मादक पदार्थ ब्राउन शुगर रख के बेचे के आरोप म जा चुके हे जेल। बलौदाबाजार सिमगा म स्वामी आत्मानंद विद्यालय म सिमगा एनएसयूआई के कार्यकर्ता मन लइका मन ले केक कटवा के यशस्वी मुख्यमंत्री भूपेश बघेल के जन्मदिन हर्षोल्लास ले मनाइस। संगे संग भाटापारा विधानसभा छाया विधायक सुनील माहेश्वरी ह स्वामी आत्मानंद इंग्लिश स्कूल के निरीक्षण करिस अउ पढ़इया लइका मन जघा रूबरू होके छत्तीसगढ़ मुख्यमंत्री जी के जीवन परिचय के बारे म बताइस। ए बेरा म कांग्रेसी नेता अउ एनएसयूआई के कार्यकर्ता अउ शिक्षक शिक्षिका मन भारी संख्या म रहिन उपस्थित। बलौदाबाजार सिमगा रिंगनी अपोलो कंपनी के बगल म युवा कांग्रेस कार्यकर्ता मन के आमरण अनशन हे जारी। कंपनी खोले के पहिली बेरोजगार युवा मन ला रोजगार देहे के कहे गए रिहिस बात, लेकिन अभी तक ले युवा मन ला नइ दिए गए हे रोजगार। युवा कांग्रेस के कार्यकर्ता मन करत हे आमरण अनशन। युवा कांग्रेस के कार्यकर्ता मन सात सूत्रीय के हे मांग। भाटापारा विधानसभा के सैकड़ों लोगन मुख्यमंत्री भूपेश बघेल के जन्मदिन के बधाई दिए पहुंचिस मुख्यमंत्री निवास। छाया विधायक सुनील माहेश्वरी ह अपन कति ले मुख्यमंत्री जी ल स्वर्गीय श्री राजीव गांधी यात्रा के फोटो चिन्ह करिस भेंट। ए बेरा म केके नायक, चंदू साहू, लक्ष्मी पांडे, गोपाल शर्मा अउ सैकड़ों कार्यकर्ता मन रहिन उपस्थित। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।